सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाशिवरात्रि आज भक्त सभे करतन भोले बाबा के आराधना। आज महाकुंभ में होएत अंतिम शाही स्नान। 60 करोड़ से बेसी लोग संगम में लगौलन डुबकी। पीएमसीएच के स्थापना दिवस के शताब्दी समारोह के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कैलन संबोधित। दिल्ली के पूर्व सीएम केजरीवाल के शराब नीति से दिल्ली सरकार के 2000 करोड़ के होल है घाटा। सुप्रीम कोर्ट कहलक कि सुनील सिंह के विधान परिषद के सदस्यता रहत बहाल। बिहार के हाई स्कूल में होए 2857 प्रधानाध्यापक के बहाली। लालू के बेटा तेज प्रताप कहलन कि नीतीश के बेटा निशांत के राजद ज्वाइन करे के चाहिए। बिटकॉइन धोखाधड़ी मामला में 60 जगह मारल गेल छापा। सिख विरोधी दंगा में दोषी सज्जन कुमार के भेटायल उम्र कैद के सजाए। लैंड फॉर जॉब मामला में लालू तेजस्वी समेत 78 पर समन जारी कयल गेल है, जकरा में 30 गो सरकारी अधिकारी भी है। शिकागो में जहाज और जेट टकराए से बाल बाल बचल। कांगो के उत्तर पश्चिम में अज्ञात बीमारी से 50 से बेसी आदमी के है मौत के खबर। यूक्रेन युद्ध मामला में अमेरिका यूएनओ में देलक रूस के साथ। मंगल ग्रह पर कभी समुंदर हल, ऐसा अनुमान लगावल जा रहा है। इंडोनेशिया में भूकंप के झटका महसूस कयल गेल, जकर तीव्रता रिक्टर पैमाना पर 6.1 आंकल गेल है। गया जी रबर डैम में पानी हमेशे रहे, एकरा लेल चारों बोरिंग चालू करे के देल गेल है अनुमति। भगवान भोलेनाथ के आज निकालल जाए बराती। अग्निशमन विभाग के सिपाही ज्योति शेरघाटी के क्वार्टर में फांसी लगा के कर लेलक आत्महत्या। नक्सली जोनल कमांडर विवेक यादव के डुमरिया में गोली मार के कर देवल गेल हत्या। आओ अब कुछ खेल के समाचार। रणजी ट्रॉफी के फाइनल केरल और विदर्भ के बीच आज से खेलल जाए। एफआईएच प्रो लीग में भारतीय महिला खिलाड़ी नीदरलैंड के हॉकी में हरौलन। चैंपियन ट्रॉफी में आज इंग्लैंड के मुकाबला अफगानिस्तान से और प्रज्ञानंद प्राग मास्टर्स जीत सका। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।